प्यार मोहब्बत धोखा है, मजा लो डार्लिंग मौका है। फिर से एक बार हो चुकल बा मनी मिराज के एगो नया धमाका। जेल से छूटला के बाद इनकर पहिलका ही नया वीडियो है जौना गाना के नाम बा प्यार मोहब्बत धोखा होला। और इहो गाना बाटे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के सुपर डुपर हिट जोड़ी आजकल जेकर साथे चल रहा बा क्वीन सानली बाड़ी। उ ए वीडियो में आप लोग के देखे के मिली मनी मिराज और क्वीन सानली पहला बार एक वीडियो में देखे के मिली लो। और क्वीन सानली के साथे ही गाना बाटे और आवाज दिले बड़े बैक में उहे इनकर प्लेबैक सिंगर चांद जी और शिल्पी राज और चांद जी के आवाज बा। क्वीन सानली और मनी मिराज के जोड़ी आप लोग को देखे के मिली। प्यार मोहब्बत धोखा है बहुत जबरदस्त गाना बा, पम्मी रिकॉर्ड पे रिलीज हो चुकल बा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक भी आप लोग को दे दिले बानी, जरूर देखी जा। बहुत जबरदस्त वीडियो बा, बहुत जबरदस्त गाना बाटे, बहुत मजा आई। गाना के क्वालिटी भी जबरदस्त बा, गाना के स्टोरी भी जबरदस्त बा और ये गाना के बनावल भी बहुत बेहतरीन तरीका से बाटे। काहे कि गाना के डायरेक्शन और कोरियोग्राफी लकी विश्वकर्मा जी के भोजपुरी के नंबर 1 कोरियोग्राफर बड़े और आज के डेट में डायरेक्शन में भी जबरदस्त काम करत रहे। और ये गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी जी की भोजपुरी के नंबर 1 आज के डेट में राइटर बड़े। जी भैया उनका लिखल हर गाना सुपर डुपर हिट भोजपुरी में हो रहा बा, खूब बाज रहा बा, लोग के दिल तक पहुंचा था। तो जरूर ये गाना के देखी जा। प्यार मोहब्बत धोखा है मनी मिराज के नया गाना जो उनकी पम्मी रिकॉर्ड पे रिलीज हो चुकल बा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक भी दे दिले बानी, आप लोग बता दिया। और ये गाने के बारे में कि गाना के म्यूजिक दिले वाले गौरव रोशन जी, बाकी सब तो आपके हम बताइए देनी, लेकिन गाना एक नंबर बाटे। और क्वीन सानली मनी मिराज के जोड़ी पहला बार देख के लोग दर्शक दे बाड़े एकदम खुश बाड़े, बढ़िया लगाता गाना। आप लोग भी गाना के देख के और सुन के जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइए जाके आप लोग गाना के देख के कैसन फील का है, गाना के रिएक्शन चाहिए, रिव्यू चाहिए तो जरूर डिटेल में गाना पर बात कही जाए। आप लोग जरूर नीचे कमेंट सेक्शन में कम से कम 50 को कमेंट कर देते हैं तो जरूर लेके रिव्यू और रिएक्शन आई। मिलत नहीं अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक के लिए जय भोजपुरी, एकता बना के रखिए।